अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग में नीरज। अउ अभी बेरा है अब तक के बड़का समाचार के ऊपर एक नजर डाले के। तब आवा देखी बड़का समाचार। 10 दिवसीय अमेरिका दौरा ले लहुटे भूपेश बघेल के एयरपोर्ट म होइस ऐतिहासिक स्वागत, प्रदेश भर ले पहुंचिन कार्यकर्ता। अमेरिका ले लहुटे मुख्यमंत्री भूपेश दिहिस बड़का बयान, कहिस किसान प्रदर्शन नइ करत हे, भाजपा के लोगन कोचिया मन के धान खपाए बर प्रदर्शन करत हे। कहिस रमन सिंह कोचिया के पक्ष म बात करत हे, भाजपा कमीशन खोर के सरकार रहे हे। प्रदेश म धान खरीदी के सरकार के दावा ल भाजपा राष्ट्रीय महामंत्री व सांसद सरोज पांडेय ह नकारिस। कहिस के प्रदेश के लाखों किसान अभी तक अपन धान नइ बेच पाए हे। हर जिला म हजारों किसान मन के धान नइ खरीदे गए हे। प्रदेश सरकार अउ नौकरशाही रिकॉर्ड धान खरीदी के झूठा दावा करत हे। राजिम माघी पुन्नी मेला म विदाई राशि ल लेके साधु मन जोरदार हंगामा खड़ा कर दिस। अधिकारी मन गुसियाए साधु मन ल मनाए म लगे हे, लेकिन साधु जन मन माने बर तैयार नइ होवत हे। कवर्धा जिला म पाछू 4 दिन ले जारी हे किसान मन के धरना प्रदर्शन। कवर्धा म कलेक्टर गेट के आगू किसान मन 2 दिन ले बैठे हे। भारतीय किसान संघ शुक्रवार ले अनिश्चितकालीन धरना प्रदर्शन म बैठे हे। केसकाल म जेन किसान लगन टोकन हे, ओ किसान के धान खरीदी करे जाही। धान खरीदी करे जाए के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मुख्य सचिव आरपी मंडल ल दिए हे निर्देश। राजधानी रायपुर के स्वामी विवेकानंद एयरपोर्ट रोड म दू कार के होइस जबरदस्त भिड़ंत, जेमा एक युवती समेत पांच लोगन गंभीर रूप ले घायल हो गए हे। सब घायल लोगन के इलाज निजी अस्पताल म चलत हे। राजधानी म सरेराह छात्र के चाकू ले गोद के हत्या, बाइक टक्कर ले मामूली विवाद के बीच तीन युवक मन ह दिस वारदात ला अंजाम। सेकेंड ईयर के स्टूडेंट हे मृतक छात्र, तीन आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार।